माँ, सुथरा टिक्का काढ़िए छोरे का। और नाग बरगा कौन काढ़्या करे? तै काढ़ दे, कई बार मेरा काढ़्या था। माँ, थमने मेरी बेइज्जती करवा दी। क्यों? मन्ने नू कही थी फॉर्च्यूनर गाड़ी भेज दियो, स्कॉर्पियो भेज दी। सारे किते नू करण लाग गया है, गरीबे लाग गए हैं। स्कॉर्पियो के छोटी गाड़ी बेबे? छोटी है, थारे खातर होगी बड्डी। बहू, देहली भीतर पैर कोन धरया, गाड़ी तै नीचे उतरी सै, डिमांड करण लाग गई। ब्याह के ल्याए सां? माँ। गाड़ी जिसी थी उसी भेज दी। ए माँ, रुक जा, बड्डे घर की बहू है, इतना तो हक बणा है। अर के बात होगी, इमें डिमांड की कौन सी बात? या के न्यू कहे कि इब्बे ल्या दो। देख, सुन सामने, टिक्का करण दे। मैं न्यू कहूँ शुरुआत आड़े तै हो है, माड़ी संभल के। दादी, कोई बात नहीं, क्यों चिंगर रही बिन काम ने? डाटो कर ली बात। डाटो तेरी दादी ने। ठीक सै भाई, मैं तो बोलण की टाल कर दूंगी। ए माँ, यो लाडू तू नू कर दादी ने खुआ दे, थोड़ी मीठी बोलेगी। और माँ, बालक सै, कौन बेरा। तेरे तो बड्डी थी मैं। अरे खा ले, ले बेटी। ना माँ, मैं मीठा ना खाया करूँ, डाइटिंग चल रही है मेरी। या बर्गर खाओगी, बना दे घरां जाके। दादी, क्यों बात बात पै ताने मारै है? थ्यावस ना करदे ना, कोई ना कोई किमे न किमे बोलेगा। बाकी लाडू तो सुबह आ रहे ब्याह में। भाई, म्हारी तो साची भी मजाक लग गए। आए माँ, वो चावल चूल और पीती। हाँ बेटा, ओ करूँ बेटा, मापूंगी। नापणा ना कह दे, कही मन्ने। और? वो चावल वाली कही है। लोटे वाली? हाँ। अच्छा, मेरे बेटे ने सारा ज्ञान हो गया, देख ले। भूल गई तेरी माँ, चाय इतने चढ़ रहे हैं। ये करूँ। जल्दी करो ना माँ, बड़ा घर की बेटी जो ब्याह के ल्याई। हाँ, गर्मी हो रही है बेटी, चल। 16 पा धर दे, ले भीतर। अब 16 धरिए। ले भाई। हाँ, देख के चल्या कर आराम से। बता, मेरा 16 पा देखना जरूरी? अरे वो चुभ गई होंगी ना, मन्ने न्यू कही थी, बढ़िया। का गोले ना, वो एकली भाजी जाण लाग गई। घास की गठड़ी ना थी हेमलता या। कौन ऊपर में थापे है? चाय बनवा दी, मैं बैठक में बैठा हूँ। माला चुभ गई गल में, देख मैं न्यू। ए दादी, चुभण दे, कोई बात नहीं, भीतर जाया पाछे आप समझ जाएगी, अपना रंग में ढल जाएगी। ओ भाई, मेरी माँ का दिमाग इसा सै, मेरी माँ तो मैं समझाऊंगा, तम के समझाओगे? माँ, तै तो बड्डी स्याणी सै, सारे तौर तरीके सिखाए देगी इसने। ये बता आई सै, कोई बात कोनी, गेलड़े घर देख्या ही, बाड़े के देख्या ही इसने। ये बताई है बेटा, फिर तम ना सब ना समझा देगी। इब ना मानो मेरी बात। दादी, तेरी बात मानी सदा हमने, पर ब्याह शादी में तू म्हारी भी मान लिया कर। तेरी माँ अच्छी धरेगी बिना मंडासा सिर पे और गुरड़ जाएगी, मैं बता दी। बालक सै, कोई बात कोनी। तन्ने भी मेरी माँ धरी होगी सिर पे। बेटा, तेरी दादी का तो बूढ़ा दिमाग हो रहा सै, होया 60 और बुद्धि नाटी। तन्ने बेरा सै या पहली अनपढ़ सै, आजकल जमाना बदल रहा सै, पढ़े लिख्या का ज्ञान तो सै कोनी। या है तो मैं समझाऊं था बाबू थमने। चलो, मैं चा ल्याऊं थारी खातर बनवा के ने। कोई बात कोनी, ये लुगाई पता ही है, काम सै, आपे संभाल देंगी। ठीक सै। आपने टेंशन ना ले, चा भेज दिए तावला। माँ। चलो बेटा। ले भाई, सही निमट गई। निमट गए म्हारी तो, हो गया काम सारा। एसी चला दो ना यार, गर्मी लाग रही है बहुत तेज। ए, एसी तो बेटी आज जे खराब हो गया। आज जे खराब हो गया। बुला रखा मिस्त्री? हाँ, आज आ जाएगा और कर जाएगा ठीक। कर दिया फोन माँ? मेरे कर दिया फोन। थकान भी हो रही है बहुत भयंकर। कोई बात ना है, थोड़ी देर में आ जाए मिस्त्री। हाँ। कर दिया चालू। और तू न्यू कर, आराम तै बैठ, मैं तेरे खातर स्पेशल सी चा बना के ले आऊँ हूँ। हाँ, चा बना ले माँ, बढ़िया ही। हाँ, दूध में पत्ती गेर ले आऊंगा कि नहीं? मीठा कम पिया करे कि तेज? कम। हाँ। और मैं एक काम करूँ, मैं इन कपड़्यां ने काढ दूँ, बहुत गर्मी लागण लाग रही है। पागल हो रही के? आस पड़ोस की लुगाई आवेंगी मुंह दिखाई घालण, के देखेंगी वे? हाँ तो लुगाई मुंह देखण आवेंगी अक मेरे कपड़े देखण आवेंगी, बहू के पहरे अर के ना। कपड़े कोनी, ब्याह का जोड़ा में रहा करे एक दिन तो, ठीक सै। ये रीति रिवाज बहुत पुराने हो लिए और इनने कोई ना मानने, ठीक है। आजकल माँ बाप भी मॉडर्न जमाना के हो रहे हैं, बहू जुकर कंफर्टेबल रहो, उसे कपड़े पहरो, नू रहो। अर बेरा ना आपकी सोच कड़े जा रही है। मेरी सोच ठीक सै, मैं तेरी बात सारी समझूं हूँ, पर ये गांव की बूढ़ी ठेरी है ना, ये ना माने इन बातां ने। मन्ने गांव की बूढ़ी ठेरी तै कोई मतलब ना है, घर के राजी है ना, बात खत्म। मैं चेंज करूँ। माँ तो सौ सवाल जवाब करेंगी वे बूढ़ी। के हो गया? हाथ क्यों पकड़ लिया? चा बनाऊं बहू ताईं। के हो गया? चा बनाओ बहू ताईं, शर्म ना आंदी तने? क्यों? नई बहू आई है, उस खातर चा तू बनावे है। एक आधी बार तो सोच लिया कर, चा बनानी थी तो आरजू थी, उस पर बनवा ले रे। अक तन्ने चा चढ़ रहा आगा हांडण का। माँ, किसी बात करे है तू? आरजू ने बनाई तै अर मन्ने बनाई तै के बात होगी? बात सुन, नई नई बहू है, इसने के बेरा म्हारी रसोई कित सै, म्हारा पाणी कित सै, इब आके बैठी है अगली, तो म्हारा फर्ज तो सै। अर वो खिचड़ी का भी तो बाणा करया करे। हाँ तो आरजू रही रे, उसने बेरा सारा चूल्हा चौका का, नूण मिर्च का, चीनी पत्ती का, दाल चावल का। बार बार में के आरजू आरजू, के आरजू आरजू लगा रखी है? मैं बता, करण के काम करण लाग रही, घेर में जा रही है, गोबर हटावेगी, मैं न्यू कहूँ सूं, ढीम के ठोकर मारे है, अरे ढह पड़ेगी, दांत टूट जाएंगे। समझ मेरी बात। टूट रहे हैं मेरे तो, ना टूटे हैं, तू तोड़ देगी। बता, हट ले आगे तै, ले बना। मन्ने के कहा है? जो बात तो मैं कहूँ, तेरे दिमाग में नहीं बड़दी। तो ये कोई सुणन की बात थोड़ी ना है, दिमाग में बाड़न की बात कोनी ये। तू चाल, आरजू बनावेगी चा। माँ, तू एक बाटी है। ए, देख। बावली बात करी जागी। ए हेमलता, आज ये मेरी बात याद राखी, या चा तने दुखी करेगी। मन्ने सारा कुणबा दुखी कर रहा है, लिकड़ जाओ ने के करके ने, क्यों मेरी छाती पर छड़ा गेर रखा है? काम की बात कदे नहीं करे, सारी उल्टी सुल्टी करेगी, घर पड़वाण की बात। बता, इब ती भी तो धंधा करया करती, एक कप चा में के बिजली पड़ जाएगी, है? ले बेटी, पी ले चा। माँ आगी, मुंह ढक ले पर। अरे हट ना परे ना, बता, मुंह ढक ले, गर्मी में मारेगा। अरे बेटे वर्गी है, के जुल्म हो गया? समझावे कौन माँ, समझ में तो कोनी आंदी। तो चिंता ना करे तू, तेरा ज्यूकर जी करे ना, न्यू रहा कर, टेंशन नहीं लेनी। तो माँ बाहर की बूढ़ी ठहरी, हमें के समझाएंगे वे? तेरी दादी भुगत लेगी, वा भतेरी बोल रहा है। दादी आप। अरे जा, मैं बीजने तो कर दूंगी, ले अपनी चा ले जा। ले बेटा। ले तो। बता दिए। बिस्कुट। नमकीन बिस्कुट तो मैं जान का कोनी लाई। वो पसीना आ रहा था। नहीं? नहीं। अच्छा। या माला ले जा। हाँ। और किमे नमकीन बिस्कुट ले आऊं के? हाँ, नमकीन बिस्कुट लेके आना ही। अर एसी आला ने कह दो, जल्दी आ जाएगा। वो फोन कर रखा है, इब आ जा है। मर जाऊंगी इतना तो मैं। ना, मरण कोनी दे बेटी तन्ने, तू मर गई तो मेरे घर के रह जाएगा। एक काम करो माँ, गाड़ी स्टार्ट करवा दो, उसमें बैठ जाऊंगी। गाड़ी? गाड़ी तो कह रहा, वो दीपक ले गया। अच्छा, मैं फोन करके मंगाऊंगी, गाड़ी मंगा दियो, इतना एसी वाला ना आता इतना, ठीक है? ठीक। हाँ। देखो, इलायची अदरक है भी कि ना। मेरे दूध की आवे है, मेरे तो इतना पी जाया। माँ, मारेगी के? क्या हो गया? के हो गया? न्यू कालजा थोड़ी ना काढ़ा करे। न्यू बता, झुक झुक के देखे थी। माँ, झुक के के देखूं थी? देख ना, किसा दौर आ गया। माँ तो अपनी बहू ने चाय बना के देण लाग रही है और देवर उसकी बीजने के ल्यावा करण लाग रहा है। किसा टाइम आ गया यो? के होण लाग रहा है इस घर में? बहू तो थम भी आए थे इस घर में और बहू मैं भी आई थी। ना तो मेरी किसे ने पैर दाबे और ना किसे ने बीजने के ल्यावा करी। और मन्ने लागे चाय भी आप तो आपकी सासू ने बना के ना दी कदे। बेटी, म्हारा जमाना और था और उस तै कुछ थोड़ा सा कम थारा था। और रही बात दूसरी आदर आली, तो तू गरीब घर की थी, गरीब घर की ए मैं थी। आजकल अमीरी की चकाचौंध में तेरी सासू बहगी। वा बड्डे घर की बेटी सै, और बड्डे घर की बेटी का आदर करण नै तीन चार आदमी तो चाहिए घर में। तो अगर बड्डे घर की बेटी तो दो नौकर भी गेल्या लेणे थे उसने। अगर उसने हवा करनी या पैर दबानी या चाय बनाने वाला अलग तो बंदा चाहिए है, तो दे देते ना। अमित भी नौकर सै, और तेरी सासू भी नौकर सै, पर मैं ना। तेरा पोता है वो दादी, न्यू ना बोलो। पोता है ना, जिब्बे कहूँ सूं, के दुख पावेंगे वो माँ बेटा। राम राम काकी। राम राम बेटा। और रोशनी ठीक है? ठीक सूं। तेरे खसम की काकी लागू सूं मैं। ले छनी ठीक सै। आजकल तो नया जमाना आ गया सारा, बोलण का ही कोनी बेरा। कोई ना, न्यू चल जाएगा साथ साथ के। चाय बना दो काकी। नहीं, बहू का चक्कर में भूल गई मैं। बहू की मुंह दिखाई करण आई हूँ, दिखाओ मैं थारी बहू। आए सविता, बहू का नाम सुन के तेरी बोलती बंद होगी, जब देख लेगी तो चक्कर खा जाएगी। रुक जा, बुलाऊं। ले, मैं बुला दूं माँ। तमन्ना ए, तमन्ना। आया ए बेटी ए, बाहर ने मुंह दिखाई घालण आली आ रही। आ जाए। हाँ माँ जी। अरे सुनीता, मुंह दिखाई घालण आ गई के? या नई बहू। ए, हाँ। या नई बहू। माँ जी तो तेरी चोखी, पर यो के ड्रामा है? कपड़े हैं। अरे ये कपड़े हैं, उरे की छोरी कोनी तू, बहू सै अर ब्याह के ल्याए हम, भजा के ना ल्याए। माँ, गर्मी कितनी हो रही है, क्यूकर संगवाओगी या साड़ियां ने? और देख, इब तम देख ल्यो, के पहरे बैठी हो, हैं? हाय, मैं तो बहू की मुंह दिखाई करण आई थी, उरे तो सिर दिखाई हो रही है। बहू का के तो देखूं और के मुंह दिखाई करूं? बेबे, तने बहू तले तै ऊपर ती दिखा है? हाँ। बस। ए माँ, मैं भी पहर ल्यूं के इसे लत्ते, सुथरे लागूं। हाँ, पहर ले, कोई दिक्कत ना है। चुप हो जा। क्यों, इसका क्या पाबंदी है? बेबे, तने 10-20 रुपये मुंह दिखाई के घालने तो घाल, और ना हाथ जोड़ूं, गाम में जाके जिक्रा ना करिए। क्यां तै? ये बात होगी। जिक्रा करने की मैं या भाजगी? मुंह दिखाई करे जब रुपये घाले करे भाई, नू क्यूकर घाले करे? सिर दिखाई के रुपये नहीं होते भाई। बेबे, मेरी बात सुन सविता, तेरा ब्याह हो तो घाल दे, ना हो तो टाल कर दे, कोई दिक्कत ना है। मुंह दिखाई बेबे को ना, मेरा तो शर्म कर ल्यो किमे थोड़ी बहुत। बड्डे घर की बेटी सै, न्यू कोनी हमने तोले की ताखड़ी में धर के। आई समझ में? किमे घर की मान मर्यादा होगी, तू तो रहने दे बस। क्यों रहने दूं? चार अक्षर के पढ़ ले, मोल लेण हो जा अगला छोरे नै अर छोरे घर आळां नै। कुछ कही ना है। मेरी बात सुन। के कहेगी तू? बिना के सब किमे मेरे तै बात कर ले ना। के बात कर लूं तेरे तै? बता, इसके पाछे लाग रही है। शर्म ना आंदी या खुकनी पहरे खड़ी? जा बेटी, कर ले आराम। हाँ, इन लत्तां नै बदल दे। या रुपया आली है तो के तू नू करेगी? मैं न्यू कहूँ, तू तो चुप रहा कर। क्या मेरा है? क्यों चुप रहो यार? ठाणा आवा है, झाड़ू पोछा करना। ए, हम भी आई थी, झाड़ू पोछा करना हो तो इस पे करवा ले ना तू। किस पे? उस बनड़ी पे, महारानी पे, जो 1 मिनट में न्यू कहै फॉर्च्यूनर में तो आऊं और मैं, मन्ने माला तै भी एलर्जी, मन्ने लतड़ां तै भी एलर्जी। थोड़े दिन डट जा, उसने छोरे तै भी एलर्जी होगी। अरे माँ, अगर तने बहू की जगह शोपीस चाहिए था तो वही ना मॉल बाजार में मिल जा। चुप रह। तम घणे आगे की क्यां सोच्या करो, जो तुरत सै उसका आनंद ल्यो ना। तो फिर पचोळा में पा द्यो हो। ए आनंद की बुआ। हाँ। इस बहू ने किमे नहीं कह देगी। जिस दिन आई थी ना, उस दिन धंधा पीटण लगी थी, उसकी ढाल पुटर के ना करे, ना गुलछर्रे उड़ाए, वा खाण आली सै चाउमीन बर्गर। आई समझ में? अर या बाजरे की खिचड़ी खा खा के टेम टपाया सै, अर देख लिए तेरे ठोकर इसी लाग गई, तन्ने बार बार कहूँ। मन्ने कोनी कही इसी काम करण की, पर के है, गधा है ना कुरड़ियां पर रंजा है। चुप! ना तो इतने पीस्यां में है ना, मैं भादर ल्या दूं है, रोटी भी पो है और गोबर भी गेरा है, क्यां का तोड़ा थोड़ी ना माँ। आए माँ, एक बात बता, तू मेरी सासू है, मैं जुबान कोनी लड़ाती कदे भी तेरे गेल्या, फिर तू अपनी सासू के लिए इतनी जुबान क्यां तै चलावे है? तू नू चाहवे के हम भी तेरी पैरां तले जां? या इब न्यू दिखावे सै कि मैं आई जिब भी भादर ल्या दूं है, तेरे बाप का तो क्यों नहीं ल्याई? इसी नौकर ल्याण आली थी तो। मैं आई जिब का जिक्रा कोनी करती, या आई जिब का जिक्रा करूँ सूं, पर इसने गोबर में स्वाद आवे है। स्वाद क्यों आवे है? तुमने कदे मेरी मेर ली ए कोन्या, मैं बहुआं की ज्यू राखी कोनी माँ, ना गर्मी मन्ने भी लागे है, ये ओढ़ ओढ़ लहंगे री तिगनी पहरूं, मन्ने भी बहुत गर्मी लागे, आलकस भी आवे है। अपने घर ते ये लतड़े ल्याई थी ना बेटी? हाँ। बस ते, जो जिसे ल्यावे ना, उसाए पहर ल्यो। मेरे तै बात कर। तेरी दादी ने न्यू कहूँ, तू दामण पहर ले, मैं तो न्यू कहूँ, सूट सलवार पहरया कर, इसा बढ़िया महसूस होगा। क्यूकर तो हाथ पा चलाई ना। मेरी बात सुन, चंद्रपाल ने कह के अर मेरी निक्कर बुरशट मंगवा दे, को दामण की जरूरत ना, को सूट सलवार की जरूरत है। बेटा हो गया ना, बेशरम है। अच्छा कोन लागे माँ, तुम टेंशन ना लिया करो। या खानदान की सै और वा आए गए घरां की सै, बेरा पड़ जागा जा बेबे, मेरे पर तो हाथ ना मारा जा। भीतर आ ना हो रे, पैर बोच दे अपनी बहू के। दादी नू हमने घेर में जाना सै। हांडी में दो पेट होण लाग रहे उरे। नई नई बहू है वा। के सोचेगी तेरे बारे में? अरे अपनी इज्जत अपने हाथ में होया करे करवाणी। पर तन्ने कुण समझावे इज्जत बेइज्जती के बारे में, तू ना जाणे किम्मे। मेरी बात सुन ले। क्या बात होगी? अरे मैं ना रह सकूं इस घर में, घर थोड़ी है, चिड़ियाघर बना रखा है। और ऊपर तो तेरी वा दादी, वा तो सारां पे सिर पकड़न हो रही है, किमे बस का है नहीं उसका। अरे दादी तो बूढ़ी लुगाई सै, वो इसी बेचारी, किसे ना देखा रहा, किमे कह दे, माँ किमे कहंदी हो, मैं किमे कहंदा हो, घर नै और किमे कहंदा हो, तो बता। मैं कहूँ हूँ, मन्ने आड़े ना रहना, बाहर लेके चाले तो चाल, नहीं मैं अपने घर ने चली जाऊंगी, पहले बताऊं हूँ। मेरे तो कोनी सुनी जा तेरी दादी की, बेहूदी बात करे सारी, एक भी समझ में नहीं आंदी। बड़ी आराम तै बोल माँ। क्यों? सुन ले, के कहेंगे? तू मेरी गलती बता, मेरी गलती कड़े है? ये इसे कपड़े पहर लिए, तने बेरा ना था मैं इसे ही पहरूं हूँ? अब बेरा था मन्ने, नू तो माँ ने देखी। तो फिर अपने ब्योंत के हिसाब से इंसान ने बहू लेनी चाहिए, फिर इनके हिसाब से थोड़ी चालूंगी मैं। सुन ले। बढ़िया है, सुन लेगी तो किमे समझ जाएगी। अरे नू ना करे, मेरी बेइज्जती हो जाएगी, मन्ने फिर नू कहेंगे, लुगाई तेरे आगे बोल। और मेरी बेइज्जती होने लग रही। वा एक लुगाई आई थी मुंह देखण खातर, मुंह दिखाई भी ना घाल के गई, नू बोली, "ओहो, मुंह देखण आई थी, इसने तो सिर दिखा दिया।" उड़े भी किमे ना बोली दादी, उल्टी उसके सामने मेरी और बेइज्जती कर दी। कोई बात ना, कोई दादी तने बेरा है, बूढ़ा दिमाग है, बस किमे कह दे, बालक बरगा दिमाग हो जाए। और बाहर चलने की बात है ना, बाहर मैं ले चलूंगा, थोड़े दिन रुक जा। ये चले जाए, सोणा सास्तरे हो जाए हैं। बात सुन ले, जे ना लेके गया ना, इबकै मेरे घरां चली गई, उल्टी नहीं आऊंगी। दिमाग में या बात बिठा लिए। पागल बात क्यों करे है? पागल ही करूंगी, थारे घर के स्याणी करण लाग रही है ना, तो एक तो पागल होणा चाहिए ना स्याणा का बीच में। घर ना पे क्या रहना है, बाहर चलांगे अभी तो, बता इस देर तो पहले, आड़ै रहना है कोनी। हाँ, तो 5-7 दिन के वो रीति रिवाज हो रहे हैं, 1-2 दिन में सलटा कर अपना निकलो आड़ै तै। ये बार अब जा काम माँ अपना। माँ तै मैं आप पे बात कर लूंगी, माँ जल्दी सलटवा देगी। हाँ, बस माँ बता देगी, बस मैं ले चलूँ। हाँ, ठीक सै। किसे तै किमे कहिए ना और किसे तै ना कहिए जाण की। चुप रह जा। ठीक है, ठीक है। कुहाड़िया टूट्या कुकर, ये टाट पे मार रह्या है, के करे? क्या हो गया? ए, यो तो कुहाड़िया टूट गया। न्यू था थारा ब्याह था ना गाम में। सागी भाई। ब्याह तो हो लिया। तू ना गई फिर, अड़े बैठी तू भी लगे। बिना ही बुलाए चली जाऊं, अगले का फोन भी ना आया झूठे मन तै। बुलाई कोनी, तै ही तो छोरी उनका घर की, किसी बात करे, फोन फान आया होगा, तन्ने ना ठाया होगा। मेरे धोरै कोनी आया फोन। क्यों? और फोन आ भी गया तो मैं क्यों झूठ बोलूंगी? उनने फोन ना करया, क्योंकि गरीब घर में ब्याह राखी उनने, उनने शर्म आओगी अगले ने बुलाती आणा। तो गरीब घर में ब्याह राखी तो कोई यो मतलब थोड़ी है, आपां ए थोड़ी गरीब हां, आधा देश गरीब है। ना, मेरी माँ ने नू शर्म ना आई, अगले ब्याह में छोरी ने ना बुलाई गरीब करके ने, फिर ब्याह करे थी जब ना दिखी के, अक मैं किसे परिवार में ब्याह करण लाग रही हूँ। उनने जिसी करी चल कर दी, ठीक सै, उनने लाग गया तू गरीब घर की, तेरा तो फर्ज बणे है एक बार जाण का, कम से कम और नहीं तो जाके उन तै सुण आ, अपने मन की तो कर ले। क्या खातर चली जाऊं, इतनी फालतू ना हूँ, अपने घर में 100 मन की हूँ, बिना बुलाए जाऊंगी, फिर वह कदर कर लेंगे। कदर की कहण लाग रही, इब कौन सी उनने कदर है, तू ना जानदी। अर नू ही जागी उन तै सुणाओगी, उनका आख तो हो जाएंगी कम से कम कि थारी छोरी आगत ही साथ कोनी करेंगी। मेरा तो घाट ए जी करा है। घाट जी के करा था, चल मैं छोड़ दूंगा, और बढ़िया आली सुण आ, ये कह के तो आ कम से कम उन तै, जदे तो बेरा पाटेगा। ठीक है फिर। इतने भी वो कोन्या के किमे ना करांगी कती है। ले, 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 तेरा बैग कड़ै है। अब थोड़ा खींच लो परी बणने, जिद्दे डाला खुलेगा यो, डाला खुलदा कोनी हो। अरे, एक बात बता भाई, इसने उसका ले जा वेल्डिंग आला के, यो पाइप गळ्या पड़्या सै, यो डाला भी जाम हो रहा सै, नहीं, नहीं, या देखिए, या चादर भी हटी पड़ी सै, मेरा ध्यान ना कोन राखो तम तो। नई ल्यावांगे ना, ये सारा काम करवा लेंगे, इसकी टाइम तो लिया जा, इस पर खर्चा लगाई, फायदा कोन्या। भाई, या लोकल में हंडी जाएगी, क्यों नहीं कर पिए लाओ सै, तने उरे गाम में मारना सै, आड़ै को नाका ना को पुलिस ने बिना काम क्यों बता रुपया खो करे सै। इब तो छोरा का ब्याह करया सै, दुनिया भर का खर्चा हो रहा सै। बाबू, थमने तो कह दी लोकल में हांडी जाइए, लोकल में बहनी जाणा पड़े है, बहनी जांदी पकड़े ही ना, गाम गाम में के फायदा इसका, लड्डा लेगी। अरे बेटा, इसने तू लड्डा कह सै, इसने तो कमा के दिया सै जो कुछ सै ना आज, इसे कारण सै, बहुत शुभ लोहा यो। बाबू, शुभ लोहा है, बेरा है, 15 साल हो गए अपना घर आई, और दिक्कत कोनी आई कदे, इंजन कोनी बोल्या, सारा काम बढ़िया होया है, पर इसका टाइम जा लिया, इब या कटवानी पड़ेगी अपने, के करां? तन्ने न्याऊ लागे सै, मन्ने तो जान ते प्यारी लागे सै या। जान ते प्यारी मन्ने भी लागे है, चालण में सुच्ची सै, बढ़िया काम करवाओ, मजा आओ चलाण में, और बुकिंग इतनी मारी है ना कि इतनी किसी ने मारी ही कोनी बुकिंग। भाई, एक काम कर ले, कोई लेंदा हो ना, तो भाई, नू दे दे, कटवाओ क्या खातर, के आओगा, वो तो तोल में लेंगे। के दे दे बाबू, भला मेरी सुन ले, किसी दुविधा में फंसा पड़ा हूँ। तै सुणा दे भाई। या बात सै भाई, वो आड़ै रहवै कोनी गाम में, वो आड़ै उड़ी शहर में, तमने सारा बेरा है, तमने ऐसा काम करवा दिया, कदी नो गल में सांप गेर दिया बाबू। अरे, या कोई बात सै के? एक बात बता, 2 दिन तो ब्याह न होए सै, कोई साल न, 2 साल न, अर ब्याह क्या खातर था? अब भाई, म्हारी सेवा पाणी करे, उरा रहवे, काम करे, बोड़िया, तू इन्हें शहर में ले जाएगा, फिर म्हारा के फायदा? एक बात बता भाई, कै महीने हो गए ब्याह ने, तै नू बता, बाबू वाली बात है, 2 ही दिन होए हैं, हैं? 2 दिन के 2 महीने, 2 दिन बराबर ही माने जा के? माने जा भाई, 2 साल ही माने जा, और मेरी ओर तो सारी जिंदगी मानी जा। पर मैं के करूं, मेरे गल में गल रही सै, इनको आड़ै मैं कोनी रहूं, मेरे पे कोनी रहा जा इस चिड़ियाघर में। भाई, बालकां ने समझाओगा तो मान जाएंगे, घणी दिक्कत कोनी आया करे। अर तै नहीं समझाओगा तो कुकर मानेंगे भाई? मैं भाई थारे धोरै आया था, मैं तम समझ भी जाओगे, बाबू भी समझ जाएगा। माँ कोन समझे भाई कती भी, कितनी कह ले छे। अरे हम के समझ जावांगे, कोई समझण वाली बात हो तो समझा। तो ये तो बिना सर पैर की बात सै। तो मैं के करूं, मैं फंस गया बीच बिचाले। अरे तू के करे, बेटे गेल बहू आया करे सै, तू थोड़ा करड़ा होके कहेगा तो मान जाएगी। अरे उसका आगे जमानू म्याऊं बण्या रहेगा तो क्यों मानेगी वा? अरे एक बात बता, तेरी भाभी गई है के किते बाहर, हैं? वा भी शहर तै आयोड़ी है, गाम में रहण लाग रही सै, सारे काम ठीक सै, आदमी समझावै ना, बालक मान जाया करै, पर तेरा भी समझाणे का मूड कोन्या दिखै, इसा लागै मन्नै ढंग। भाई, मैं भतेरी समझाऊं, ठीक सै, पर माँ नै ना सिर पर बैठा ली कती, बीजणे गेल तो हवा करेगी, मुंह पूंजेगी, ये करेगी, वो करेगी, क्यां नै नाटदी नहीं। भाई, मैं क्या करूं भाई? ना नाटदी तो माँ तै बात कर ले भाई, म्हारे तै क्यों बात करै? हैं? के बाबू की चालै, के मेरी चालै, फेर दादी तै कह दे ना तो। भाई, वा सीधी कड़ै मचा, वा सीधी नू कहै, जै मैं नहीं ले गया शहर में, तो वा जागी सीधी घर नै, और घर नै जाके उल्टी नहीं आवैगी। नू किस तरह शहर में जागी भाई? आड़ै के हो रह्या सै बता, आड़ै खाणा नहीं मिलदा हो, दाम सुथरी ढाल राखदे नहीं हो, कोई किमे कहंदा हो तो बता, आड़ै के गादड़ पाड़े उसनै। अरे भाई, तेरी कोई बात खत्म हो ना, ठीक सै ना, सारे बैठ के सलाह करांगे, फेर के निर्णय होगा वो देखांगे। अर मेरा तो दूध पाट जाएगा, वो ड्राम मोटरसाइकिल पर धरे धराए खड़े सैं। ले बाबू, अपणा दूध की लाग रही है। सही कहा। मेरी सोचे नहीं किमे। भाई, के कहा सही, तू समझ जा कम तै कम, बाबू तो ना समझे। समझ रह्या सूं, मैं तो गाड़ी लेके जाऊँ, चाबी ले आऊँ सूं। बावला आ रह्या। यार, हद कर दी यार तमने तो, किसनै कहूँ मैं? खुद समझा दी जाके ना। भाई, कोनी समझ में आंदी उसकै, कितने समझा लेते हैं। शीशा भी बेरा ना कदे साफ करें अपना, कितना गंदा हो रहा है। क्या हो गया? गंदा हो रहा था, साफ करया है। ए, या है ना आरजू, इसती मन्नै कई बार कह ली, माँ शीशे नै साफ कर दिया कर, बाल बाहवैगी तो बाहवैगी, मुंह धोवैगी तो। मैं न्यू कहूं थी, ये बाल बेटी घणे सूखे सूखे से हो रहे हैं, ले थोड़ी मालिश कर दूं, तेल घलवा ले, चिकने चिकने हो जाएंगे। बेरा है माँ, 20,000 रुपये लगा रखे हैं इन बालां पे, केरा स्मूथनिंग करवा रखी है, और उसमें ना तो तेल डाल्या करै, ना मेहंदी लगाया करै। अच्छा। कलर करवा सका, हाँ, सीरम लाग्या करै इन पे, वा तेल जिसी रहवै है। सर्फ घोल कै? सीरम। अच्छा। चलो, सच में माँ, हमने तो क्यां ही चीज की नॉलेज बेटी, मन्नै तो देख नॉलेज कोन्या, मैं इतनी पढ़ कोन्या रही। मैं तो पांचवीं तै ही गई थी म्हारे घरां। बाकी बाल सुथरे लागै तेरे तो जमा। 20,000 रुपये लागे और दिखै है बालां में। दिखै है ना? और? अरे देखिए, जमा इतने इतने करवा के आऊंगी, कटिंग करवाऊंगी सारे की। ए बेटी, बाल तो देख लंबे सुथरे लागै हैं। न्यू कती जमा। तू भी माँ। अच्छा चल कटवाई। जाके आऊं, देखूं के करण लाग रही है। वो तो ठीक है, मन्नै पार्लर में भी जाणा है। फिर क्या हो गया? ले जा अमित नै। बस तो फिर यही परमिशन चाहिए थी। वो बैठक में है, भेज दूं के? हाँ, जै बजाती होता है। हाँ, भेज दियो, थोड़ा धीरे बोल्या करो, कान में बहुत चिल्लाओ हो आप। ले भाई, बुढ़ापा सब तै महंगा सै। गोड्डे न्यू करड़ करड़ करण लाग गे चालदे। दाबूं के माँ, पैर दाबूं? ए बेटी, घर का काम थोड़ा सा के देखिए, घाम में क्यूकर लाग रही है। छाया में घाल ले चूल्हा, रोटियां नै वार हो जाएगी तो चक्कर में चढ़ जा सूरज। कोई बात नहीं। तू कर ले तेरा काम, मैं हेमलता नै कहूँ सूं दिखा। ए माँ, अमित नै भेजूं हूँ, बैठक में बैठा होगा। ए महारानी। हाँ, हाँ माँ। बहू के जोक में मन्नै ना भूलै, मैं भी तेरी सासू हूँ। हाँ, के बात होगी? अरे रोटी कोनी पोई है तेरी माँ ताईं? मैं के कहूँ, मेरे आली बात सुण दे। हाँ, सुणा माँ। उस पर डांट मारण तै पहला बहू एक और भी सै घरां। हाँ। उसनै भी कह दे, एक आधा काम कर लेगी, पर तू तो उसनै सर पर बिठा रही है, दुख पावैगी। कोई बात है माँ, कोई बात करणी है के तन्नै? ए, थोड़ा वो तिल्यां का तेल गरम करके मेरे गोड्यां का मालिश कर दे। ओए री मरगी री। माँ। क्या हो गया? क्या हो गया? आए, कड़ में झटका लग गया। तू रोटी पो ले जा। आए। जा, लाडली बहू सै, इसकी वा कर देगी मालिश। जा, बहू पर करवा ले मालिश। आए। मेरे लिए गोड्डे तो फिर भी चाल जाएंगे, पर तेरे लिए कड़ तन्नै कई दिन चाहिएगी। आए री माँ। बहू आगे गुलामी जो करणी है। अरे माँ, आरजू धोरै करवा ले एक बार मालिश। अरे बेटी, थोड़ा तेल मेरे भी मसलिए कड़ में। शर्म आ। क्यां खातर मसल देगी, इसनै शर्म आवै सै कहंदे? हैं? कोडाण उठी थी या बहू? 4 बजे उठ के झाड़ू, पोछा, बर्तन अर देश का गाबा धोया सै। अरे 1-1.5 घंटा लगेगा, चूल्हा के सारा कुणबा का चून पलसेगे, अर थारै आगै थालियां में घाल घाल पकड़ावैगी। आए माँ। काठ की देही सै इसकी। आए माँ, एक बात बता, इसका के बिगड़ा था? पाछे नै गोबर कूड़ा ना कर का रही है, कुण से इसनै ऑफिस में बैठ के साइन मारे हैं? और जब मेरा कर देगी तो दिक्कत हो जाएगी किमे? मूसल का मुंह में के भीजै था? तू के कागज कतर के आई है? जहाज चलाया करदी के तेरे बाप के? या तो सासुआं की सेवा कर दे, दादस की भी कर दे, पर तू फळी ना फोड़िए। पां तै लिकड़ा बेशक टूट जो, हाथ तै तोड़ै नहीं। जा। देख री माँ, सारी बात नहीं हो जाएंगी। मेरे बाप तै किमे नहीं कह देगी, ले बस। ठीक आपका? एक बात तो सै बेटी, एक बार और नाम ले दे इसकी माँ का, तो यार नौ हाथ कूदै। कड़ का दर्द देख, ए बहानेबाज है। तू परात लिया वहां से, बल्कि रोटी पो ले। ए माँ, मैं दाब दूं तेरी कड़, चल। इसकी घेटी दाब दे बेटा, ठीक रहेगी। दुखन थे पैर तो, माँ ने तो फंड मारा है। हाँ, मारया फंड, माँ क्यां ने फंड कर दी? आ दादी, तेरे पाँ दुखे इस पर दबवा ले रे। हाँ, दबवा लूंगी मैं, वो मेरे तो आपे ठीक हो जाएंगे, उसकी घेटी दाब दो। कड़ दाब दे थारी माँ की, कदे आ हो जाना। गोली ले आऊं? हाँ। सल्फास की ले दिए बेटा। देख ले क्यों, देख ले, देख लिया। छूटेगा। न्यू गैल लगी रह भाई सारी हाण। तू आराम कर ले माँ, इधर हाथ गोली ले आऊं, बढ़िया आई, ठीक से? ठीक। डॉक्टर बुला के ले आऊं रे, पता ना, ना, राम कुकर कर लेगी या, बहू के पैर दाबेगी, इसने राम कड़े है। मैं छोरा संभाल लिया था थारे चक्कर में उरे। वो छोरा मने ल्या दे, और तू इस खातर वो स्प्रे की शीशी ल्या दे, और ना सोडिया साडिया ल्या दे, बहू सो गई अड़े। खड़ी होए पर कटी। क्या खातर? खड़ी भी होवेगी, तेरा सुसरा रोटी खाण आवे है, तू पो के तो ना दे सकदी, पर इस सिर ने ढक के परे ने चली जा। क्यों चली जाऊं माँ, जब मेरी सासू किमे नहीं कहंदी मने, मेरा आदमी किमे ना कहंदा। बेशरम से वा तो। क्यों है बेशरम? बाबू भी किमे ना कहे। और उसते बड़ी बेशरम तू है। एक तो ना दादी, जबान संभाल के बात करे, ठीक है? मन्ने किमे गंदगी ना फैला रखी, ना मन्ने गंदे काम कर रखे, जो तू मन्ने बेशरम कहण लाग रही है। और किसी ने दिखाइए। हाँ, तो या गंदी जबान ना और किसी का आगे चलाइए। दादी तेरी डरण वाली ना। तो या बहू भी डरण वाली कोनी। और जे तने काम खातर बहू चाहिए थी, वो तेरी ढाल नू लद्दी पद्दी कपड़े में चाहिए थी, तो और कोई लेकर आती, इतनी पढ़ी लिखी बड़ा घर ते ल्याणी जरूरी ना थी। खसम के बाप की माँ लागू सूं मैं, चुप रह। ना मैं यार बता दिया बात, धन और दौलत, ऐश अमीरी सारी राह लाग जाएगी। एक रपटा मार दिया तो भाव कोनी बचदा, खराब जाएगा। या ये गलती ना कर दिए दादी, ना दिन में तारे क्यूकर दिख्या करे, नुए दिखा दूंगी। वो तो तू आई उसे दिन दिखण लगे थे। सुना है के? भीतर मर ले, ना तेरा के हो जाएगा? मैं ना जाऊं किते भी। 1 मिनट में एक लगी टेटवा बोच दे। कदे नु दादी, हद में। अर तेरे तो के मुंह लागना है जिसके किमे समझ में ना आनी। लागे ने, बेशरमा के। ये धक्का मैं भी मार सकूं और उड़े जाके भिड़ेगी। और के देखे ने? लिहाज कर रही हूँ बस। हो लिहाज है, मुंह पर शर्म से भी। पैर के चार आंगल की कुर्ती, अपनी जान में लिहाज और गठड़ी बांध रही है। तेरी सासू डरदी होगी, मैं ना डरूं तेरे ते। अपनी जान में चौड़ी हो रही है। यो अमीरी आला भूत लिकड़ तो जागा तावला ए। हार लिए काम की कोनी, ना दो उठदी के मारा दो बैठदी के तेरे। आपे राह लाग जा, बहू तो वा भी से। हाँ। आ जाएंगे, चल कोनी, आ जा, बाहर होना आ रही। क्या पे चालांगे? मोटरसाइकिल पे चालांगे और क्या पे चालांगे? बैठ। इस खटारा पे। खटारा कड़ा है, सही चल रही है। मेरे बस की बात ना है इसमें जाना। सही चल लेगी, गोबर सही चल लेगी। सांस तो इसने देखे क्यूकर आण लाग रहे हैं, अटक अटक के। या तो रेस मंदी हो रही इसकी। बैठ एक बार, सही चल लेगी, बैठ। मैं ना जाऊं, गाड़ी कित जा रही है? गाड़ी। और वा खड़ी रे। बालिया ने। तेल कोनी, तेल कोनी, इसमें तेल गलाना पड़ेगा फिर आप ही ने। थारे कदे टाइम पर किमे रवे भी है? हर चीज में यो कोनी, वो कोनी, ल्यावांगे, कर देंगे। ए बेहुदो, बेशरमो। फिर अगली गेड़ी गाड़ी में चलांगे, बैठ एक बार तो। मैं कदे जिंदगी में भी ना बैठी, सच्ची बताऊं। अरे तुमने कदे मेरी बिरान माटी कर रखी, इसा घर में आएगी मैं। ऊपर बैठू, देख, यो झोलो देख, के बेच का होगा इसमें? ले झोला साइड में कर दे, ले बैठ जी। मेरा जी तो ऐसा करे, तेरा सनी बैठ तो, सारे सुनेंगे घर ने, के कहेंगे? ओ, ताती बड़े या। यो कपड़ा टेक ले, बैठ चले। ताती तो गाम में है ना, गाम में ताती बड़ेगी। देखियो कपड़ा देख। अरे इस तो मोटरसाइकिल भी साफ ना हो, मैं कुकर बैठूंगी? बड़ ले आगा ने। सब क्या है, मैं ले या बंद होगी। या तो ये सेट हो जाएगी, ले बस। चला। चल। बैठ गई? ना, खड़ी हूँ। ले चल, चल। सही चलानी है, घाटिया मा। बाबू राम राम। राम राम तो ठीक से, पर न्यू बता, कित जाओ हो? या बंद कुकर होगी? चाबी गल होगी। बाजार में जावा थे बाबू, सामान। बाजार में जा था। मेरी छोरी ने कदे घाम में लिकड़ के कोन देख्या, अर तू बैठा के इस पीपे पर चाल पड़्या, हैं? थोड़ी बहुत शर्म कोनी आई? अरे घर की गाड़ी ना है, भाड़े की कर ले जांदा। बाबू, तेरे बेटे की जमा बेइज्जती होने लग रही है, रोज की रोज नुए जुलूस निकाले हैं ये। के कहण लाग री शाणी तू? क्यों बेइज्जती करे बाबू आगे? सही कहूँ हूँ। अरे बाबू, ऊपर तै नू और कवे हैं, आदत पड़ जाएगी। आदत क्यों पड़ जाएगी? कमा ल्यो और साधन लियाओ घर का, ठीक से? मन्ने ना बेरा था, थाम इतने नंगड़ सो ना, कती भी ना ब्याहूं मेरी छोरी। ना, वो गाड़ी का काम था वो भाई ने, वो ज्यादा कोनी लेके, गाड़ी तो है। ना बाबू, तेल कोनी उसमें, अर कदे कोनी पावे। बस, बहाने मारया करे, अर तेरी जबान भी बताण लाग रही है, थम कितने बड़े नंगड़ सो। बाबू, मन्ने घरां ले चाल, मैं कोनी रहूं आड़े। ए, पागल है के तू? हाँ, पागल सूं। घर ने चलांगे, घर ने मैं ले चलूंगा, उड़े मिलवा के ले आऊंगा तने। इस पे ले आओगा? ना। म्हारी बेइज्जती करवाओगा? गाड़ी में लेके आऊंगा। हैं? गाड़ी में ले आऊंगा। गाड़ी में ले आऊंगा। छोरी ने लेके आओ ना, गाड़ी में लेके आइए, और गाड़ी में ले जाकर कितना ले जाओ जब। बाबू, चाल भीतर ने चाल, अपनी बाइक ने ले चाल। देख किसी होया करे बाइक, कितनी महंगी है या, मेरे ते तो नू भी कोनी होवे। और तेरे ते तो चाले ही ना गी, क्यों? तेरे में भी इतना ही बोझ है, इसमें भी इतना ही बोझ है। ना, चला लूंगा मोटरसाइकिल। अमीर आदमी चला सके हैं, गरीब ना। ए, तावड़ी आइए बेटी। खटारा ने गिल डाक लिया। चल बाबू। बाजार में चाले। कोनी जांदी, मेरा बाबू आ रहा। बस पाछा फिर जान कोन देंगे, इब ता पहले कट। ओ, देख ले बाबू। ले, देख, जान क्यों ना देंगे? ना, मेरी छोरी ने बांध के रखो, मतलब ना, बांध के कोन रखदे बाबू। कित आण जाण पे पाबंदी है? कोई पाबंदी कोनी। मेरी बेटी पे इतनी पाबंदी नहीं होनी चाहिए। बैठे तमन्ना। मर ले, मैं मार दूंगी लात की। तो फिर वो पार्लर में अपॉइंटमेंट ले रखी, वो फिर दोबारा कोन मिलेगी। अपॉइंटमेंट कोनी होंदा। खैर छोड़, तेरे ते के समझाना है बाबू, या बात तो मेरे याद ना रही, और आज जाना बहुत जरूरी है। नू करो, आप चालो घर ने, मैं जा आऊँ एक बार बाजार। ठीक सै बेटी, तगाजे तै आ जाइए, हैं? चलो बाबू, तुम चाय पानी पियो, इब आए हम बस। और आगे तो न्यू नहीं ले जाएगा छोरी ने। देख, पटाखे छुट्टे हैं इसमें। मोटरसाइकिल तो घणी फार्या लगा है ना, ये तो घणी फार्या मोटरसाइकिल। बाजे बैठ जाए, अभी बतेरी है, अपनी लाल रंग की है। लाल रंग की मोटरसाइकिल सुथरी हो ना? ये कितनी सुथरी लागे है, कपड़ा मारी चमक जाए, अपनी गाड़ी सी है। मेरे पे खेलनी चाहिए। ए, सुनीता बेबे। भाई, राम राम भाई। राम राम। ठीक सै बेबे? हाँ, ठीक सूं मैं तो। कित जाण लाग रहे हो? या मेरी बेबे है। फिर तेरी बेबे है तो ब्याह में क्यां तै ना आई या? बेबे, चल तू घर ने, इब आया मैं एक बार, हैं? कित जाओ फिर तुम? एक बार आड़े बाजार में जाके आऊँ, काम छोटा सा। अच्छा, तावड़े आइयो तो फिर। लिया ना गाड़ी भाभी। चल बेबे। ठीक है, तावड़े आइयो फिर। हाँ, इब आएगा, चाय पानी पी, बस। ठीक। सारी बात घर ने जाके बताऊंगा। चुप हो जाए। बोला ही घणी है। सब क्या ना करके ले जाएगी। समधी जी, राम राम। के हो गया, के देखो हो? देखण तो मैं न्यू लाग रहा हूँ। हाँ। जिस टाइम मैं थारा छोरा देखण आया, हाँ। जिब तो यो घर कोन था। अच्छा, यो तो सै अपना घर। और जिसमें छोरा दिखाया था ना, वो है मेरे जेठ का। उस टाइम पे इसका पेंट वेंट होण लाग रहा था, तो आड़े सब किमे खेंड्या पड़्या था। यो, वो तेरे जेठ का घर था? हाँ, के बात होगी? इतना बड़ा धोखा करे तुमने। और जब पहले बता देंदे अक थारा यो ढूंढ है, तो मैं मेरी छोरी कदे ना ब्यांदा। और ढूंढ कित है, देखियो के सुथरा घर रह्या, खुल्या खुल्या वातावरण, पेड़ पौधे ला रखे। इस ने घर कह्या करें जंगलात ने। फिर कोई बात ना, कोठी टाइप में बना लेंगे, बस इब लावांगे चिणाई। थोड़ा न्यू बाट देख रहे थे, मखा। ये तो मन्ने देख लिया, थम के बाट देख रहे हो। अक छोरी नरे नंगड़ां ब्याह दी, सारी उम्र दुख पाओगी। ना, ना, नंगड़ कोन्या, न्यू सब क्यां की मौज है चौधरी। आप बैठो, एक बार कुर्सी पर तो बैठो। मौज तो देख ली मन्ने। हाँ, मेरी छोरी ने कदे घाम कोन देख्या। ओ तेरा बेटा जाऊं ढमढमी पर लाई छोरी ने, गाड़ी बिना कदे ना चाली मेरी छोरी। गाड़ी है ना, गाड़ी तो सै अपने दो दो। पर तेल कोनी उसमें। के बात चौधरी, पतरा पतरा देखण लागेगी, कति मन की बात पड़ जाए। ओ दीपक ले गया था गाड़ी ने, और उसने है ना बावले बेटा ने न्यू की न्यू ल्या के खड़ी कर दी। मन्ने कही भी थी, मखा बेटा इसने भर के खड़ी करवा दे, के बेरा कुणसे ने कित जाना पड़ जा। वो आज करवा के ल्यावा है। छोड़ो सारी बातां ना, गर्मी में आए हो, मीठा सीत करके भेज दूँ हूँ मैं, लासी, काची लासी भेज दूंगी। हाँ, ना तो सीत में खांड रला दूंगी। बेरा गर्मी ना मारया करे खांड और लासी। बैठा दिया उरे, मारेगी गर्मी ने या। सै के को कुटिया परन, उसमें जाकर बैठ जा। नी बिना बेरा, मेहमान आओ कित बैठाना चाहिए। दादी, मैं कति पराई समझ ली के? नहीं। अक तम ब्याह में भी बुलाण जोगे ना होए। या बात तेरी माँ ने पूछ। मन्ने तो 20 बार कही थी, बुला ले छोरी ने, बुला ले छोरी ने, पर मैं ना। तो उरे थी ना, उरे होंदे सरांदे मेरा कोई दर्जा ना था, मेरी कोई इज्जत ना थी। स्याही भी माँ ने अपना भाई की बहू पै घलवाई था, थमने क्यां नै पूछे थी? चाह पाणी बना ले ना, फालतू थूक बे लाण लाग रही। मन कर ना बेबे, मेरी माँ, इस घर में इकलौती बेटी हूँ मैं, मेरी बूझ कोना करी तने, तो भाभी की बूझ कित तै करेगी? बेबे, मेरी बात सुन पहले तो तू। हाँ, इसकी सुन। बेबे, बुला लेते अर प्यारी क्यों ना लागती, एक सै मेरे, पर तेरा जो बटेऊ सै ना, सारे ब्याह नै बिगाड़न आला है वो बंदा। ज्यां करके तेरा बाबू भी न्यू बोल्या, बोल्या छोड़ ना छोरी नै, फिर बुला लेंगे। और के बेटी, सारा ब्याह नै बिगाड़ दिया रे, अर उरे म्हारी खराब माटी करा रे। ना तो उसनै ओढ़ण का, ना पहरण का, ना उठण का, ना बैठण का कोई सलीका तो सै कोनी। बरात में ले जाते और वो पैसा आले आदमी और उड़ै खटपट कर देंदा। माँ, मेरी बात सुन ले ना, आज तो हमने उसमें 70 कमी दिखण लागी। जब ब्याहण गए थे जब ना दिखी के? देखण गए थे जब भी तो दिख्या होगा, के पहर रहा, के ओढ़ रहा और किसा घर है। ठीक था बेटी। तो इब क्या हो गया उसमें? इब भी सा ए है। अब माँ किसे क्यों ले हो, सच्ची सच्ची नू बता दो ना, वे रपिया आले हैं, माँ ने सुनीता इस मारी ना बुलाई। जीजी, म्हारी भी कोई औकात कोनी थी इस ब्याह में, क्योंकि वे रपिया आले रईस आदमी हैं। ना, मेरे तो फिर सपने के सपने रह गया ना, देखी गई आँख खुली आँख्यां तक ले, मेरे भाई का चावल मारूंगी मैं, आरता करूंगी। सारे काम करण तेरी माँ थी, आरता करण नै भी, चावल मारण नै भी, गोदी भर के तारण नै भी, बहू नै पैंट बुशर्ट पहराण में भी, बहू का आगे आगे चाह बना वो तो दिख गई थी, बाइक पर मिल गए थे मन्ने रास्ता में, पर कटी हो रही वा। बेबे, मेरी बात सुन, देख सुनीता, मन्ने तो तेरे ते जब भी कह दी थी, तेरे तीन एक महीने होए होंगे तेरे ब्याह नै, मखा बेबे, जब बढ़िया बालक कोन्या वो, जीभ नै ना तू तड़ावे, जो बात है ना। हाँ। तू नाटगी। तन्ने कह दिया, मैं तलाक ले लूं, गुड्डा गुड्डी का खेल समझ रही क्या ब्याह नै तू? सुनीता, भाई, म्हारे पर गलती हो रही है, हम गलती मानां, हाथ जोड़ के माफी मांग लें बटेऊ तै, तब शांत हो गया, या समझ म्हारे कानी। तो भाई, तू माफी क्यां नै मांग लेगा? बटेऊ सै अपना। वो गलती थोड़ी ना कर रखी है। ना, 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 माफी ना मांगिए, रस्सी जल जाएगी पर बट नहीं जागा। इन्हें नू नहीं बेरा के उस बटेऊ नै आड़ै छड़ा मारा था। वो गरीब सै, वो तो बेवड़ा सै, दारू पीवे सै, जुए खेले सै, सट्टे लावे सै, पर देखणिया कौन था? तेरा भाई अर यो चंद्रपाल। छोरी आई है कि मैं चाह पाणी पी लेण दे। साची कहणी है, माँ का मारनिया लाग गया तने, लता। ए माँ, ये बुला ली ने, इसका तीळ तागा सै, जो मान सै ना, वो सारा दे देंगे, इसकी सारी नाराजगी दूर हो जाएगी। बस। पहला इससे बातचीत करो, वो आप कह है, उन चीजा का जवाब दो। तीळ तागा भरी जाके टेक दी तो वा। बेटा, वो बात जा ली तो रात गई, बात गई। अरे, इतने दिन या ना आई, थमने बुलाई कोनी, तीळ तागे ना दिए, कदे सीधा कोथली ना दिया, तो या बिना ही लत्ते हांडे थी। अगले का काम करता, जुत्ती लत्ता तो अगले देंदे। हाँ, ऊपर तले की बात नहीं करया करते, बालक नै उकसाया नहीं करें। चाह पानी बना। बालक भूलना चाहवे ना, उस बात नै भूलण दिया करें। ओ पंचायतण। ए माँ, तू राई का पाड़ ना बनावे। और? भैया, पहले नाराज हो रही है, तू इन्हें और छेड़ दे। एक बात तो मैं भूले गई, वो चौधरी आ रहा सै, उसने चाह पानी की में ठंडा ठंडा दे दिया। बिस्कुट भुजिया। हाँ, खुआ दिया। हाँ, हाँ। ठंडा भी प्या दिया था, फिर एक बार चाह बना के प्या दी। तम बतला लो, चौधरी ते मैं बतला ना, माँ गेला तो के बता, आगे बतला घाल के ले जा, आरता तार दिए चौधरी का। भाई अमीर जो सै, छोरी तो गरीब घर में ब्याह रखी, पर छोरा अमीर घर में ब्याह रखा सै। चंद्रपाल की जमा शर्म उतर गई, इन्हें अपनी जामेड़ी न्यू कोनी लागे अके भाई छोरी आई सै, गलती कर राखी है ना, उसने तो दे देंगे तीळ तागा। अरे मांगणिये भी पांच चार साड़ी राखे, उन पे भी लेके बांध लेगी। हाँ, तो बात कर लिए आज। हाँ, कोई बात नहीं, कर लेंगे बात। चलानी भी ना आती। हाँ, चलानी ना आती, मैं डाल्या बाजार में। शाणा ना बने। बाबू, तू आड़े पंखा के नीचे गेर रख्या, कूलर भी ना चलाया। इनका किसी अच्छी है बेटी, देख लिया मैंने इनका सारा ब्योंत। जब मन्ने बेरा हुंदा ना, इसे जंगलात में छोरी ब्याह रखी है। कूलर कौन हलानी आड़े से, मैं लाऊंगा बाबू कूलर। क्यों कोनी? करके सारे मर गए तेरे। आज तो हद पार हो ली है, आज बात करनी पड़ेगी। कूलर की तो छोड़ बेटी, आदमी झूठे और धापकी घटिया सै। चिंता ना करे बाबू, आज इन घटिया का ही तोड़ करना है। घटिया क्या मशानी की? परां हो, भीतर चलो बाबू। तू भी आगा न मर ले, बे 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 बे, बे करा। गिर गिर करे अमीरी ना दिखे। हाँ। जिसे सौ सौ बेरा है, पाट गया हमने। ए माँ, आजा बाबू। आजा बाबू, आजा। माँ। मैं भी बैठी हूँ। मेरा बाबू कई देर का आ रहा है, चाह पानी तो पार कोनी पड़े। बस रोटियां की तैयारी करण लाग रही थी, हलवा बना दिया और साग छोक दिया, ये पतले पतले मांडे पो दूंगी। और न्यू तो ठंडा भी प्या दिया था मैं, है ना चौधरी साहब? ये क्या बतावेंगे, मैं बताऊंगी। जब माणस का गर्मी तै पहले ही जी निकल जाएगा, तो परांठे कदे ना रे खावेगा? हाँ माँ, सही कहा, कूलर ला दे, और क्यों को लाया? क्यों तेरे अरे क्यों को लगा दे कूलर भीतर, एसी रही मेरे कमरा में, उड़ै बिठा देते। भाई, तेरा बाबू होगा उड़ै, बीजणा देके ना हवा करण लाग जाएगा। कोनी था हवा करता बंदा, जो भी जद जाती। कोई बात ना, ये बैठ जियो, आड़ै रोटी आड़ै खा लेंगे, कमरे में बैठ के। तमन्ना, हो रे बेटी, मैं तन्नै कहूँ, रोटी राटी रहण दे। चल, तू हांडिए। पहले बाबू मैं शहर की बात करूंगी, हम रवांगे बाहर शहर में। भाई, म्हारा तो जुगाड़ कोनी शहर में रखण का तमने। क्यों कोना दादी? ना, ना। तेरा पोता काम करे है, फिर ये बहू गेला ही तो रहेगी, रोटी पानी। काम करे तो विदेश में को लाग रहा यो, सांझ घरां आवे सै। बेटी, सवेरे जा सै ड्यूटी में। मेरी भी बात सुण, माँ तन्नै वो मारया करे। न्यू कह थी, अक हम नई सुनो, सुनो, सुनो मेरी बात, मेरी बात सुनो, मेरी सासू नै तो क्याहें का ज्ञान कोन्या। बेटी, 2-4 महीने की बात सै, उड़ै बढ़िया घर ले लेगा और तन्नै ले जाएगा, कोई दिक्कत वाली बात नहीं। चाहे उड़ै रह। बात चल रही है, हाँ। करी थी मैंने माँ तै बात। हाँ। तनख्वाह में खर्चा बढ़ जाएगा क्या इसका? ए माँ, आप कर लेंगे। कोनी जांदी। हाँ। मैं न्यू कहूँ थी, बाबू तो आ ही रहे हैं, 2-4 दिन डोले गाँव कानी। ए, तन्नै क्यों कह दी या बात? या तो मैं कहूँ है, अक 2-4 दिन तेरे बाबू गेला चली जा। बावली हो रही है के? हांड आवेगी। जाण दे ना, ये बाबू कने भी। ना, ना, 2-4 दिन तक भी बणा है, नई नई सै, बता, पग फेरा भी ना करवाया था इस बात की मारी, मखा फेर 2-4 दिन कट्ठे भेज देंगे। ना बेटी, आराम तै जा। और देखो, म्हारी अमानत नै संभाल के राखियो। ठीक सै, ठीक सै। हाँ। मन्नै बेरा सै, अमानत तो म्हारी है, मेरी बेटी सै। हाँ। थारे तै पहले। इस घर में बड्डी मैं सूं। ए माँ, एक बार रुक जा। फिर कर ली बेटी पैकिंग? हाँ, मैं बैग ले आऊँ बाबू। रोटी पानी घाल देते हैं। हाँ, ना, रोटी कोन खावां, हम तो खा लेंगे बाहर। खा ले, बन गई तो बना रखी है। 10 मिनट में बन जाएंगे। इतने बैठो। काजू कतरी ल्या दे चौधरी साहब खातर, बावली हलवा। न्यू बताओ, काम धाम सही चाल रहा है ना जमा? रहने दे ना, रहने दे, चांद लावा भी नहीं काम का। क्या हो गया? वो चा बनाऊं थारे खातर? चा रहने दे। रोटी? रोटी बना दी सी, रोटी खा लेंगे। सब्जी क्या की बनाऊं? तेरी मर्जी सै, जो तू बनाओगी वो खा लेंगे यार। मर्जी तो कोन चालती मेरी इस घर में। मर्जी तेरी चल रही है। कड़ै चल रही है। देखो ना, वा काल की आड़ी तमन्ना, उसका इतना राजपाट हो गया, सब उसकी बूझ करे हैं। अर माँ तो बेटी बेटी राखे है। अर माँ नै कदे मेरे तै प्यार तै बहू भी कोन्या कही, बेटी तो दूर की बात सै। ठीक सै तो स्याणी, माँ नै मैं कह दूंगा, तन्नै बेटी बेटी कह देगी, बस होगी राजी। बात बेटी कहने की कोनी। फिर के बात सै, वो बता दे हमने। बात या है कि तमन्ना गाम गई, एक हफ्ता हो गया उसनै जाई नै, अर मन्नै देखो 2 साल हो गए, मन्नै अपणा गाम के रूख तै कोन देखे हैं। मैं भी न्यू चाहूँ कि मैं अपणे घरां जाऊँ, अपणे माँ बाप तै मिलूँ, अपणे भाई भाभी तै मिलूँ, आस पड़ोसणां धोरै जाऊँ, पर इसा कुछ कोनी। माँ कदे सोचती भी कोनी सपना में कि मन्नै भी घर नै जाणा चाहिए, इस बहू नै भी भेज दूँ। क्यों? कि मैं तो कोल्हू का बैल की ढाल इस घर में काम करे जाऊँ, मजदूरी करूँ सारी हाण। माँ मन्नै वो मजदूर ए समझ रही है, बहू ना समझ रही। चल ठीक सै, तन्नै तेरे गाम जाणा है, तेरे गाम जाण की माँ नै कह दूंगा, तू जाएगी 5-7 दिन खातर। कहण की कोन कहती, मैं न्यू कहूँ माँ नै समझा दियो, हाँ भर देगी। मैं समझा भी दूंगा और माँ नै कह भी दूंगा, तू घणी भड़क ना लिया कर, ठीक सै? और चल, तेरा आगे कह दूंगा मैं। चल। आज मेरे गली। माँ। माए। ले। हाँ। माँ उरे सै। माँ। के हो गया? यार, 2-4 दिन खातर है ना, हाँ। आपका गाम जाणा चाहवै है, अर जा आण दे नै। 2 साल हो गए माँ। पागल है के तू? हैं? पागल नहीं। वो तमन्ना भी घरां कोन्या। अड़ै काम करणिया कोई सै बेबे? वा तू भी काम ना करे। चाहे ना करती हो और चाहे करती हो, तन्नै को काम करणिया दिखे है? आप रहे। मेरे पै हो जाएगा, मैं कर लूंगी काम। सुनीता के गई? तमन्ना का भी करया करती, सारा काम करया करती, बस, बस। भाई, मन्नै ना कह दी ना, तो ना सै। तमन्ना आ जाएगी तो भेज दोगे? ले फोन मिला, कई दिन हो गए उसनै गई नै, ले फोन मिला। कह दो कि वा आ जाएगी, फिर मैं भी गाम जाऊंगी माँ। इसकी तो हाँ भर दे माँ तू। जाऊंगी मैं, मैं जाऊंगी सच्ची। ले, माँ। देख लो, थप्पड़ से माँ दे जी दे। हेलो तमन्ना। हेलो। हाँ तमन्ना। हाँ बोल। स्पीकर पे करना। ओ, न्यू क्यूकर बोली बेटी, लाडो मेरी? दाऊ बोलूँ हूँ, बता, मन्नै के पत्थर मार दिए फोन माते? ओ, कदे आओगी तू? कौन है, कड़ै? अपनी ससुराल। मेरी ना लागती किमे भी, अर ना मैं आऊँ कद्दे भी, मेरी बाट ना देखे, कोई ससुराल ना है। मन्नै बेरा है 7 दिन में कुकर निकाल के आई हूँ, कैद है कैद। ए बावली बेटी, न्यू नहीं कहा करते अपनी ससुराल में। आड़े सारी सहूलियत दूंगी अपनी बेटी ने। ओ, रहण दे, वो दादी आगे तो तेरी चालती भी कोनी, तू सहूलियत देगी मन्ने। ना, ना। बस हो रही है मन्ने, तलाक के कागज घरां पूग जाएंगे और मेरी वे टूम ठेकरी हैं, वे सामान जितना भी दे रखे है महंगा महंगा मेरे बाबू ने, सारा पहुंचा दियो। और सुणे, राखण की तो बिल्कुल भी ना सोच लिए, ना जाना है ना जेल। वो गुस्से में हो रही होगी, किमे कह दी होगी बाबू ने, किमे लड़ाई बड़ाई होगी घर में। मैं गाम जाऊं? चिंता, डट जा ना, मैं जांगी, मेरी बहू धोरै। बहू धोरै? हाँ। नाटगी ने, तलाक की करना रही वा। अरे बावले बेटा, न्यू तो फोन पर कह दिया करें, फिर न्यू तलाक हो जाया करें। जाऊंगी, बतलाऊंगी, बोलूंगी, लाडो तै बात करूंगी, तो आप मना ल्याऊंगी मैं। एक काम कर तो, हाँ। इसने छोड़ दी जांदी है, ये घणा। के छोड़ दो, छोड़ दो ला रखी है, डट नहीं सकते। 2 दिन में के मांजीर टूट जाएंगे, इसे देखे ना। देख लिए बोल। न्यू ही करा है, कद्दे भी मन्ने गाम जाण कोन देवे। क्यों, रुपया आली कोन्या ना मैं? इब बेरा पाटेगा, इब दिखाओगे वा दिन मैं थारे। बेशक ना भेजो, मैं तो उरे रह के राजी हूँ। इब मैं भी देखूंगी अक थारी माँ की खराब माटी कुकर होवे। देख स्याणी, नू नहीं बोल्या करे। देख स्याणी की बात इसी है, वा तो इतनी बोलेगी, थारी किसे की बोलती ना पाटी। के बात? मन्ने लखण दो, मैं दादी तै पूछ के चल जाऊंगी गाम। आखिर में माँ सै, माँ बोल्या करे। के बावली लुगाई सै, समझ में कोनी आवे। ऊपर तो माँ भी छो में आ जा है। माँ। बेटी, मन्ने तो बेरा था अक तू छो में हो रही है, ज्यादा तन्ने फोन पे इसी बात करी है। फिर मन्ने सोची, अक ले, बहू ने तू लेके आ जाके ना, मैं तो भाजी आई हूँ। लेण ना आई तू, अपनी माटी छितवाण आई है। जब मैंने फोन पे सारी बात बता दी थी, आड़े आणा जरूरी था? और चलो ले, आएगी तो म्हारा काम और भी आसान हो जाएगा, हमने उड़े ना जाणा पड़ेगा। के बात है? बात क्या हो थी? ले चौधरण, और बेइज्जती करवाणा तै अच्छा, इनको ऊपर साइन करके भिजवा दी तेरे छोरे के। के है ये? हमने आण की जरूरत ना पड़े, जै हम आ गए ना तो महंगे बहुत पड़ांगे फिर। क्या है के? तलाक के कागज। बेटी, चौधरी साहब समझाओ, ब्याह के रोज माँ, री री करण तै कोई फायदा ना है। ए बेटी। ठीक है, मेरी बतेरी बेइज्जती हुई है और मन्ने बर्दाश्त करी है। मैं तेरे कन्ने खड़ी थी ना। फिर के हो गया? बाकी सारा कुणबा तो कोनी खड़ा था। जुकर मैं रहणा चाहवै थी, नू रहण तो कोनी दी। और वो तेरा टोटा भी मेरी छोरी का सहारा ही खड़ा था। निवाला ना उतरण दिया हलक तै नीचे। खाण बैठूं उससे पहले तो सिर पा के खड़ी हो जाया करती। चल, क्यूँ वार करे? और कागज टेम तै पहुंचा दिए, याद राखिए, जै हमने आणा पड़ गया ना, फिर घणा महंगा पड़ेगा। अरे पाछा न्यू कह बताई कोनी। मन्ने के बुरा करया था, जो उसने मांग्या मन्ने ल्या के दिया, इज्जत करी, और उन्ने इसा मान मारया मेरा। सारा कुणबा तै ऊपर का होकर ना मैं उसकी होड़ में बोली, आज टूक टेर की तरियां बिठा दी। रोई क्यों हेमलता? के बात होगी? जा आई बहू धोरै, ले आई बहू ने। क्यों स्वाद ले माँ? स्वाद ना लेंदी मैं, मैं भी बहू हूँ और मेरे तै पाछै तू भी बहू है और तेरे तै पाछै एक और बहू आ रही है। एक वा ना दीदी ना आई थी, जो तन्ने उसके आगे पाछे हांडना, उसकी गुलामी करना, बड्डे घर की बेटी, अमीर घर की बेटी। मन्ने तो पूरी कोशिश करी थी अक उसने आड़े राखूं, उन्ने सहूलियत द्यूं सारी। फिर वा रंजी कोन्या म्हारे, के करूं? बड्डे घर की छोरी है, आड़े क्यूकर, दो चार तो उनके नौकर थे ही, क्यूकर जी लागेगा उसको आड़े? बड्डे घर की छोरी, सब तै मोटी गलती है हमारी ब्याह की लेण की। पहली बात तो तन्ने जोड़ा ही ना मिलाया। तू के सोचे है, इस पोता का घर उजड़ गया, मेरा दुख कोनी? इतना ही दुख सै। बस मेरा न्यू है कि मैं आंसू ना काढ़ सकदी, मैं गुस्सा का बल अपना दुख काढ़ दूं, तू आंसुआं का बल अपना दुख काढ़ दे। दुख दोनों का एक सा है। जे आंदे तू उसके गेल ना ढले, उसकी बजाय उसने अपना घर कानी ढाले ना, तो के बेरा पार पड़े जार। नौकर थे, तो आड़े भी बड्डी बहू थी काम करने, पर ना, तेरे न्यू भरोसा कोन था के भाई कदे आरजू उसने चुगली कर दे, भाई दुखरा दे, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा जे सिखावै ने, तो वो अपणा गेले अंदर घुल मिल जाए। ठीक कह माँ तू, our new कहा करें, बेटी ने तो ले जामदी ने, अर बहू ने ले आमदी ने, अर तू आंदी उसके लाड करण लागी, वा तो सिर पर बैठ गई, फिर क्यां ने मानना थी? सारी गलती मेरी है, मन्ने घणी उम्मीद लगा ली थी। कह्या करें ना, अक रुपया के मोह में इतना भी ना फंसणा चाहिए, अक आदमी अपने रिश्ते नाते भूल जावे। अर मन्ने अपनी बेटी की कदर ना करी, अर वा आड़े आई और उसके आगे पाछे हांडे गई। जितना टेम मैं अपने बालकां ने दूं है, तो आज मेरे घर का माहौल ना बिगड़े। बालक उरे हैं तेरे, किते ना गए, मैं भी उरे हूँ। वो छोरे भी आड़े हैं, तेरा धणी भी आड़े है, तेरी बेटी जमाई भी मेरी तेरे इज्जत तार ली उड़े ने। मन्ने तो माँ पहले कहा करदी वा, मन्ने बाबू ते भी कही थी, भाई दीपक ते भी कही थी, पर मेरी किसी ने सुनी कोनी। अरे भाई, मन्ने बेरा पाट गया, रिश्ता सै ना अपने बराबर का करणा चाहिए। घणा ठाडा रिश्ता करे ना, तो या अपने में खराब माटी बने ना, या खराब माटी बना सके। सही कही है स्याणा माणस ने कि अपने ते बड्डा आदमी ने उसके भीतर कदे नहीं बड़ना चाहिए। ठीक है बात। इब दुख माने के हो, उजड़ गया इब तो छोरा का घर। बस जा ली बात हुआ तो। जिस घर की तू बाट देखा थी ना, वो बसना भी ना था। ले, सब्जी ले आई हूँ, और आज तू सब्जी बना, और हम खावांगे। अर रही बात अमीर बहू की माँ, जिसी अपनी खुद हां ने उसी बहू ल्याया कर। अपने तै उच्च लेवल की बहू ल्याओगी तो न्यू ही भाजेंगी। तू एक काम कर। हाँ। वो तेरे काका आली छोरी है ना, उसकी बात कर ले, घर तो बसावांगे। हाँ, घर क्यों नहीं, 10 दिन में ब्याह करवा दूंगी दूसरा, और मेरे बरगी आओगी। सही है, दोनों भाण रल बतला के काम तो कर लोगी, तेरी सासू ने तो ना करना पड़ेगा उसका आगे आगे। पाछे मौज हो जाएगी। सही कह बेटी, मैं तो न्यू चाहूँ थी कि तेरी कदर हो इस घर में। अर ऊं भी देवर, मैं तो ले बहू हूँ, जिठानी हूँ, कोई बात ना। तेरी जिंदगी में कदर कोनी होनी थी उसके गेल्या। वा तन्ने सदा पैर के नीचे दाब के राखती। ये तो मैंने देखा। इब आ जाओ, मेरी ये चुगली करे जाओगे के? हाँ, आए बस। चलो। जो सै वो ठीक हो। चलो। जाओ।